जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमन जावत हन खुटाघाट घूमे बर, मैं, पापा और मोर ननद, है ना। अचानक से मूड बनिस हे कि कहीं घूमे ल जाबो करके, पापा बोलिस चलो आथन खुटाघाट से घूम के कहिके। तो अभी हमन वहीं जात हन संगवारी हो। मतलब दोपहर के समय बहुत धूप हवय, लेकिन शाम को पापा ला काम रहिथे, तेकर सेती हमन दोपहर में ही जात हन। तो चलो फिर चलथन। देखो संगवारी हो, हमन पहुंच गेन खुटाघाट, है ना। अब जात हन नीचे, पापा ओती गाड़ी पार्क करे बर गे। कितना सुंदर नजारा है, देख सकते हो, पानी एकदम समुद्र जैसे नीला नीला दिखत है। यहीं पे हमन प्री वेडिंग शूट भी कराए रहेन, ओमा व्लॉग में देखो तो आप मन ला समझ आही। चलो चलथन। चलो पहले गार्डन घूम लेथन। संगवारी हो, ये हरे गार्डन और ये खुटाघाट के पास में ही है। एकर नाम मोला नहीं पता संगवारी हो, आप मन ला पता होही तो कमेंट करके मोला बताओ। देखो, ये हरे गार्डन, पथरीला गार्डन। बहुत ही सुंदर दिखत संगवारी हो। मोबाइल में पता नहीं आप मन ला अच्छा दिखत है कि नहीं, लेकिन असलियत में बहुत ही सुंदर नज़ारा है। देखो, तोरे मजा है। शांति से। देख, रमाबाई वीडियो में। हेलो कर, हेलो। संगवारी हो, गर्मी के दिन में पूरा सुखा गे एकदम, पानी वानी नहीं मिलत हे बेचारा पौधा मन ला, तो गार्डन असन नहीं लागत हे एको कन। एती पापा हमन ला शैक्षणिक भ्रमण करवात हे, है ना? के घाव आ गे हस पापा ते हा? हाँ? के बार ले आए हस ते हा? मैं, हाँ, दो तीन बार आ गया हूँ। हाँ, फिर मैं आता हूँ। अम्मा? हाँ। तो लेके आता हूँ। संगवारी हो, गार्डन तो घूम डलेन। वैसे गार्डन में घूमे के लायक तो अभी कुछ नहीं रहिस हवे, है ना, पूरा सूखा सूखा देखे हो आप मन हा। और मौसम जैसे बरसात के मौसम रहत होही तब यहाँ पे अच्छा रहत होही देखे के लायक, है ना। आप मन आए हो वो टाइम पे तो देखे होहू तो कमेंट करके जरूर बताहू मोला। और कौन कौन खुटाघाट घूमे बर आए हो, है ना, वो मन भी कमेंट करके बताहू संगवारी हो। तो मैं जात हूँ अब पानी के साइड और मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ, काबर कि पानी ही मेन हरे यहाँ के डैम के, है ना। तो चलो चलथन फिर वहाँ पे। संगवारी हो, अभी हमन ह डैम के ऊपर आ चुके हन अउ पापा यहाँ पे आइसक्रीम लेवत हेबे हमर लिए, देख सकथो। ये ठंडा ठंडा आइसक्रीम। बहुत मजेदार है ना? हाँ। सब एमा आ रहे हैं ना, ओ, ये फिर देख, देख, आ रहे हैं बच्ची। ता फिर बढ़िया माँ, हाँ, मैं, हम सब ओकली कामना वामना करके। वो सब तो मिलके रही। आज सुबह सब आ रही। हाँ, आज साइकिल से, है ना? तो ये कुल्फी मस्त दिखत हे। मस्त लगा। अच्छा नहीं बने। थोड़ा अलग है ना स्वाद, मतलब। अभी हमन ए तरफ आ गेन, खुटाघाट बहुत बड़े हे, है ना, तो अभी हमन ह दूसरे छोर में आए हन, वेस्ट वियर के नीचे उतरना, नहाना, तैरना, कूदना तथा वेस्ट वियर रेलिंग में चढ़ के फोटो लेना सख्त मना है, लिखा है। अच्छा, मतलब ये जो रेलिंग बने हे, एमा चढ़ के फोटो खिंचाना मना हे का आज संगवारी हो? ओती देखो, वो मेर फोटो शूट चलत हे अउ मैं खुदे व्लॉग बनात हूँ। पता नहीं रीज़न का हे, शायद गिर मत जाए करके होही, है ना? हाँ। हाँ, हाँ। बरसात में अचानक पानी बढ़ जावत होही ना। ये दे मंदिर डूब गे हे मेरा। हमन अब्बड़ थक गेन, पापा एको कन नहीं थकिस हे। चलते जात हे, चलते जात हे। कैसे ते नहीं थकत हस पापा? हमन के तो सांस फूल गे। कोमल म नहीं पले हस। जैसे कि सुख सुविधा में नहीं पले। तो वो हथौड़ा परे हे। दादाजी हो हथौड़ा। हाँ। ऐसे का? चलो भाई, पहुँच गए। संगवारी हो, ये जगह बहुत अच्छा रहिस हे। ये जगह ला मोला देखते साथ ऐसे लगिस हे कि हमन हॉन्टेड हाउस में हॉरर मूवी के सीन में आ गए हवन। संगवारी हो, अभी हमन ह पूरा पहाड़ चढ़े के बाद पहुंच चुके हवन ये महल में। ये हरे भूतिया क्वार्टर, जो आप मन ह हॉरर मूवी वगैरह में देखथव ना, क्वार्टर रहिथे भूतिया, है ना, फार्म हाउस वगैरह देखथव ना भूतिया वाला, ये हरे संगवारी हो। आओ, आप मन ला दिखात हूँ मैं ह। मोला एको कन डर नहीं लगत संगवारी हो, मैं निडर हूँ तेकर सेती। Follow me. त एती बर से एंटर गेट हरे, देख सकथो, मेन गेट हरे, ओती के। चलो संगवारी हो, अब नीचे, ऊपर चढ़े ना, अब जात हन नीचे, नीचे की तरफ चलते हैं। This is for you. Oh my God! देखो संगवारी हो, कहाँ कहाँ आ गेन हमन ह। पापा हमन ला पूरा ओना कोना ल घुमावत हेबे, पूरा सब तरफ के छोर छोर ला। ये देखो, यहाँ पे पूरा खाली जगह है, मस्त पिकनिक मनाए बर। तो हमन घर से थोड़ा बहुत कुछ खाए पिए के लेके आए रहेन, पूड़ी और सब्जी, है ना, सुबह सुबह उठ के बनाए रहेन। तो यही ला अभी हमन खात हन, काबर कि घूम घूम के बहुत थक गे हवन, भूख भी लगे लग गे। तो चलो फिर थोड़ा बहुत कुछ खा लेथन संगवारी हो, ओकर बाद आगे निकलबो, ठीक है ना। वाओ। नहाए के मन लागत हे? ले चल डुबकी लगा, कूद दे। ये दे मेर ले रास्ता हे का? सीढ़िया, ओ दे। संगवारी हो, ये डैम के नीचे वाला जगह हरे, बहुत मस्त रहिस हे। यहाँ पे ठंडा ठंडा हवा चलत रहिस हवे और बहुत झन मन तो यहाँ पे नहाथे भी। संगवारी हो, हमन घूम डलेन पूरा खुटाघाट ला। पूरा नहीं घूमे हन, बहुत सारा, मतलब बहुत बड़े हे, थोड़ा बहुत तो छूटेच गे होही, तभो ले घूम डलेन काफ़ी सारा। और प्री वेडिंग के टाइम में अउ घूमे रहो तो बहुत सारा जगह ला। ये भी देखो, पानी ल देख के नहाए के मन लागत हे। देखो संगवारी हो, कितना मस्त ठंडा ठंडा लगत हे। अब यहाँ पे देख के एकदम ना नहाए के मन लगत हे, कूद दो ऐसे मन लागत हे। और एती गार्डन हेबे। मोला याद हे संगवारी हो, जब मैं छोटे रहेंव स्कूल टाइम में, पाँचवीं या छठवीं हरे, पिकनिक में आए रहेंव, तो यहीं हमन रुके रहेन, यही गार्डन में, यहीं कुछ खाना, मतलब नाश्ता वास्ता करे रहेन। और एती बार फिर घूमे बर निकले रहेन। मोला याद हेबे बचपन के, मतलब अभी यहाँ पे आए हों तो याद आवत हेबे धीरे धीरे। तो संगवारी हो, अब घूम फिर डलेन, तब हमन घर जाबो। शाम हो गए हवय त, है ना? कि देखो, एमे ले जाए के बिल्कुल मन नहीं लगत हे। असली मजा अभी आवत हे, अइसे लागत हे। काबर के हमन भरे दोपहर में आए रहेन धूप में एकदम, तो ओतना टाइम ओतना मजा नहीं आत रहिस हे। अभी शाम हो गए हे तो अच्छा लगत हे, एकदम मस्त ठंडा ठंडा। तो अभी हमन घर जाबो संगवारी हो। आप मन ला व्लॉग कैसे लगिस हे आज के, कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन व्हाट्सएप के स्टेटस में शेयर कर दू। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।